दाना अब बेसन मिला के छान द कराही में, आ उहे खा ल अब लपेट के खा सेट के। जे कब बनई है भैया चना के लपेट के खा सेट के। अरे भैया हाँ देखिए ई चना है, हाँ आ ई चनमे के ना तोरा बना के बचकावा मिलता बा खाला जी। हाँ जी आ होली अब अइते है, अइते है। ई देखो चना फुलैते है ना, फुलैते है। आ फुलैते है, एकरा में से देखिए इतना अच्छा सुंदर सुंदर एकदम चना निकलते ना। ढेर तो शहर के आदमी चिन्हबे नहीं करथिन चना कौन है। आई देखो ई चना देखिए, आ इसमें कितना सुंदर सुंदर फूल है फूल है। ना है फूल। हइये आ है। एकरा में आउ देखो, एकरा में छेमियो है, एकरा मटर सब कहथिन शहरवा में। छेमी। देखो ई सब छेमी है ना, छेमी कितना अच्छा अच्छा फरल है ना है। हाँ अरे तब बजे कब बनई है भैया चना के लपेट के खा सेट के। अरे बच कब बनई है भैया चना के लपेट के खा लपेट के, दोनों एक में समेट के खा सेट के। छेमी के आई छेमिया जे हवा, ई छेमिया, ई छेमियो पर गीत गावे वाला है। हाँ अच्छा छेमिया पर तोरा गीत गावे हवा कि ना भैया? हाँ छेमिया जे हवा ना, हाँ छेमिया के छेमियो के बचका बन है बचका बनबे कर ना बन है। बन अरे त छेमी के दाना अब बेसन मिला के छान द कराही में, आ उहे खा ल अब लपेट के खा सेट के, उहो खा ल अब लपेट के खा सेट के। चेत के ई के चलते खाला कही थी बा, कि ज्यादे खा लेबा त हरजो कर कर है ना। आई चना के ना बहुत तरह के एकरा अथी हब, ई चना के अरे एकरे मिठाइयो बन है, हाँ। एकरे लड्डू बन है, अरे चना के सत्तू बन है, मतलब चना के बेसन के सब्जी बन है, चना के अनेक प्रकार के भैया सब्जी बन है। चना ऐसा कोई चीज न है, चना एकरा हवा के कछू में खा सक है, इतना तो जमले है तो उनो में खा सक है, मतलब हर एक प्रकार के चना को यूज कर सकते हैं। चना के आप 10 प्रकार के सब्जी बना सकते हैं। हाँ ई बेचारा जन्म लिया जहिए से जहिए से खाए। इसको खाना चालू, आ जन्म नहीं लिया है तब वही खाना चालू। रहा है। इसलिए चना सबसे बढ़िया चीज है, आ चना को आप लोग बढ़िया से उपजाइए। आ आप और तो किसान आदमी है भैया हाँ ना, हूँ किसान। हाँ जी तो किसान के तो भाई आप कहे ला का जरूरी है। हाँ। ठीक है, इसी के बात के साथ जय हिंद जय भारत।